अपन धाम गई। दुनिया ला शांति देवैया प्रभु प्रगट होई। सब देवता बिनती करके अपन धाम गई। दुनिया ला शांति देवैया प्रभु प्रगट होई। सब देवता बिनती करके अपन धाम गई। दुनिया ला शांति देवैया प्रभु प्रगट होई। कौशल्या के हितकारी, सब मुनि मन के मनहारी। कौशल्या के हितकारी, सब मुनि मन के मनहारी। प्रगट होई, प्रभु प्रगट होई। सब देवता बिनती करके अपन धाम गई। दुनिया ला शांति देवैया प्रभु प्रगट होई। सब देवता बिनती करके अपन धाम गई। दुनिया ला शांति देवैया प्रभु प्रगट होई। श्याम शरीर चतुर्भुज सबके आँखी ल आनंद देवैया। आँखी ल आनंद देवैया। श्याम शरीर चतुर्भुज सबके आँखी ल आनंद देवैया। आँखी ल आनंद देवैया। विद्या भूषण वनमाला पहिरे जग पार करैया। पहिरे जग पार करैया। विद्या भूषण वनमाला पहिरे जग पार करैया। पहिरे जग पार करैया। शोभा के सिंधु राक्षस के मरैया। शोभा के सिंधु राक्षस के मरैया। सब देवता बिनती करके अपन धाम गई। दुनिया ला शांति देवैया प्रभु प्रगट होई। कौशल्या के हितकारी, सब मुनि मन के मनहारी। कौशल्या के हितकारी, सब मुनि मन के मनहारी। प्रभु प्रगट होई, प्रभु प्रगट होई। सब देवता बिनती करके अपन धाम गई। दुनिया ला शांति देवैया प्रभु प्रगट होई। सब देवता बिनती करके अपन धाम गई। दुनिया ला शांति देवैया प्रभु प्रगट होई। सुर समूह बिनती करी रामा, राम भजो सिया रामा। राम भजो सिया रामा। सुर समूह बिनती करी रामा, राम भजो सिया रामा। राम भजो सिया रामा। जग निवास प्रभु प्रगटे, अखिल लोक विश्राम। अखिल लोक विश्राम। जग निवास प्रभु प्रगटे, अखिल लोक विश्राम हो राम। अखिल लोक विश्राम। शोभा के सिंधु राक्षस के मरैया। शोभा के सिंधु राक्षस के मरैया। सब देवता बिनती करके अपन धाम गई। दुनिया ला शांति देवैया प्रभु प्रगट होई। कौशल्या के हितकारी, सब मुनि मन के मनहारी। कौशल्या के हितकारी, सब मुनि मन के मनहारी। प्रभु प्रगट होई, प्रभु प्रगट होई। सब देवता बिनती करके अपन धाम गई। दुनिया ला शांति देवैया प्रभु प्रगट होई। सब देवता बिनती करके अपन धाम गई। दुनिया ला शांति देवैया प्रभु प्रगट होई। सब देवता बिनती करके अपन धाम गई। दुनिया ला शांति देवैया प्रभु प्रगट होई। सब देवता बिनती करके अपन धाम गई। दुनिया ला शांति देवैया प्रभु। प्रगट होय। मानस रसज्ञ श्रोता समाज, कह दुई कर जोरी अस्तुति तोरी, केहि विधि करौं अनंता। माया गुण ज्ञानातीत अमाना, वेद पुराण भनंता। करुणा सुख सागर सब गुण आगर, जेहि गावही श्रुति संता। सो मम हित लागी जन अनुरागी, प्रगट भयउँ श्रीकंता। मानस रसज्ञ श्रोता समाज, माता कौशल्या हा दुनों हाथ जोर के कहे लागिस, बिनती करे लगिस, कथे भगवान ला, हे अजन्मा, हे अनंत, मैं तोर कोन किसम ले बिनती करंव? वेद अउ पुरान तोला माया गुण अउ ज्ञान ले परे हवय कहिथे। संत मुनि मन दया अउ सुख के समुंदर, सब गुण के धाम कहिके तोर गुणगान करथे। हे कृपा निधान, ओही भक्त मन ला प्रेम करइया, भक्त मन के हितकारी लक्ष्मीपति मोर कल्याण के खातिर परगट होय हवव अउ मोला धन्य कर दे हे। माता कौशल्या ह फेर कथे, हे कृपा निधान, तोर प्रत्येक हर रोम रोम म माया ले रचे अनेक ब्रह्मांड के समूह ह भरे हे। हे कृपा निधान, अइसनहे चतुर्भुज रूप मोर गर्भ म रहिहव तव विवेकी धीर बुद्धि पुरुष मन के मन ह घलो स्थिर नइ रहिही। फेर माता के ज्ञान उत्पन्न ल जान के प्रभु मुस्काइस। ओह बहुत प्रकार के चरित्र ल करे ल चाहिस। प्रभु माता कौशल्या ल पूर्व जन्म के कथा ल कहिके माता ल समझाथे, जेखर ले माता ल पुत्र के वात्सल्य प्रेम प्राप्त होवय, भगवान के प्रति पुत्र के भावना होवय। माता कौशल्या के बुद्धि ह बदल गइस त माता फेर बोलथे, कथे, हे तात, ये रूप ल छोड़ के अत्यंत सुंदर बाल लीला कर। मोर बर ये सुख ह परम अनुपम होवय। मानस रसज्ञ श्रोता समाज, माता कौशल्या के ये वचन ल सुन के देवता के स्वामी भगवान बालक रूप होके रोय ल शुरू कर दिस। मानस रसज्ञ श्रोता समाज, गोस्वामी तुलसीदास जी महाराज कथे, जेन ये चरित्र के गान करही, जेन एला ध्यान ले सुनही, ओहर श्री हरि के पद परम धाम पाही अउ संसार रूपी कूप म कभू नइ गिरही।